पीपो जी चाल्या चाल्या जावे काशी रे मायने। हाथी घोड़ा लिया है साथ पालकी। चोखी तरे रा हाथ में तलवार ले, सैनिकां ले, हाथी घोड़ा पालकी ले, और गागरोन गढ़ूं देखो, काशी रे मायने गया है। काशी रे मायने गया, जार पूछ्यो, भाई रामानंद जी कठे रिया करे? रामानंद जी रो नाम लियो, जणा काशी रा लोग रामानंद जी रो पतो बतायो। महाराज, आप तो राजा दीखो, एक संतां रे शरणे आया हो। कियो राजा हां, पण मैं रामानंद जी रो शिष्य बणनी चाहूं। गांव रा लोग देख पर मन में विचार करियो के महाराज कलड़ाई देखे, थां सैनिक लाया हो, हाथी घोड़ा पालकी लाया हो, मने लागे के रामानंद जी थाने चेला बणावे कोनी। पीपो जी कियो, हूं गागरोनगढ़ को राजा हूं, राजा। काशी वाला देख र बोलियो, राजा है जणा ही तो बणावे कोनी, फकीर हूंतो तो मिनटां रे मायने बणाई ले चेलो। पीपो जी जाण्यो गांव रा यही करता होला। तो देखो पीपो जी रामानंद जी रे कने जावे तो आगे चेला उभा रेवे के महाराज तो चोखी तरे भगवान की कृपा ध्यान लगा र बैठा है, मायने जावण नहीं दां कुटिया रे मायने। पीपो जी कियो, मैं गागरोनगढ़ को राजा कहाड़ राव खींची रो पुत्र, नांव म्हारो पीपो है, प्रताप सिंह खींची कहीजे म्हारे। रामानंद जी रा चेला उभा कई जणा। रामानंद जी रा शिष्य बैठा बैठा मन में विचार करियो, महाराज म्हाने ठा है राजा हो, थे देख लिया थाने। साथ में घोड़ा है, लेकिन राजेश्वरी तपेश्वरी, तपेश्वरी राजेश्वरी, राजेश्वरी नरकेश्वरी। जो राजा तपस्या करके राजा बनता है, वो राजा हमेशा नरक में जाता है। म्हारा गुरु महाराज ध्यान रे मायने बैठा है। प्रताप जी कहने लागा, पीपो जी महाराज, हे मैं आपरा गुरुदेव रामानंद जी हूं मिलणो चाहूं। चेला उभा मन में विचार करियो, म्हारा राजा साहब मिले रे राजा साहब, म्हारा गुरु महाराज ने पूछ्या पहली मैं थाने अंदर जावण कोनी दां। मैं पहल पोत गुरु महाराज ने पूछ रहा हूं रामानंद जी ने, रामानंद जी कह दे के बाने भेज दो, तो मैं थाने अंदर जावण द्यां, नहीं तो थे राजा हो तो थारे घरे हो, मैं कुटिया रे अंदर प्रवेश नहीं करण दूं। पीपो जी कियो, भाई राजा और काई निहाल करिया, लोग तो कुटिया में ही कोनी बड़न दे। पीपो जी कहने लागा, कोई बात नहीं, आप गुरु महाराज ने कह दो कि गागरोनगढ़ का राजा प्रताप सिंह आया है। चेला जा और रामानंद जी ने कुटिया रे मायने जा र कियो, महाराज मरण माफी चाहूं, गागरोनगढ़ का राजा प्रताप सिंह जी खींची आप मिलणो चावे के थारो चेलो बणूं। राजा रामानंद जी कहने लागा, कुण है? कियो राजा प्रताप जी, गागरोनगढ़ का राजा। रामानंद जी कियो, राजा है तो उसको कह दो हम मिलेंगे नहीं, चले जाओ यहां से, मैं किसी राजा को शिष्य नहीं बनाऊंगा। चेलो जार पीपो जी कने गियो। पीपो जी कियो, रे भाई, काई कियो थारा गुरु महाराज? महाराज, गुरु महाराज तो कियो थाऊं मिले कोनी। म्हूं गुरु महाराज मिले कोनी? कियो हां। गुरु महाराज कियो, मैं राजा से मिलूंगा ही नहीं, मैं राजा को कभी शिष्य ही नहीं बनाता। पीपो जी कियो, गिरे में गिरे हाची हुई। अब करां तो करां काई? चेला ने पूछ्यो, रे भाई, थारा गुरु महाराज म्हाने शिष्य बणाई कीकर? कियो महाराज, सबूं पहली तो आ मेह त्यागणी पड़ी, आ मेह हगळूं मोटी, आ मेह है ना, हगळूं मोटी खराब है। पीपो जी कियो, कोई बात नहीं, मने तो राजपाट रो घमंड ही कोनी। आपरा सैनिकां ने कियो, भाई थे चालो पाछा गागरोनगढ़ जाओ। सैनिक कियो, महाराज आप एकला? कियो, मने कोई कोनी खावे, सब भगवान की कृपा है। आप वापस हाथी घोड़ा पालकी सब ले जाओ। पीपो जी थोड़ा आगे जा, सैनिकां ने कियो, आप जाओ गागरोनगढ़, मैं भगवान की कृपा हूं पाछो आऊं तो रामानंद जी रो चेलो ही बण गागरोनगढ़ रे मायने आऊं, नहीं तो गागरोनगढ़ रे मायने पग कोनी दूं। सैनिक कियो, महाराज आप राजा हो, आपने अठे कठे खतरो हो सके। कियो, मने खतरो नहीं है, आप जाओ। पूरी सेना ने पाछा काशी ऊं पाछी गागरोनगढ़ भेज दी। पींपो जी महाराज बठे ही रिया। राजपाट का कपड़ा हगळा राजपाट आळा खोल, राजा आळा खोल, एक फाट्योड़ा कपड़ा पेर पींपो जी महाराज, पींपो जी फकीर रूप को रूप बणा और हाथ में लाठी लेर गया है। आगे चेला ऊभा, भाई कुण हो? मैं पींपो नांव म्हारो, प्रताप नांव को फकीर आदमी हूँ। तो फकीर है जणा भाई अठे ना आयो। चेला कैवणे लागा रे भाई फकीर है तो अठे केने आयो? पींपो जी महाराज कैवणे लागा। म्हाने गुरु जी मिलणे रो लागो कोड, उम्मीदी गेरी लागी रही। म्हाने गुरु जी मिलणे रो लागो कोड, उम्मीदी गेरी लागी रही। म्हाने गुरु जी देवो रे मिलाए, उम्मीदी गेरी लागी रही। जिस भाई ने शेयर नहीं किया वो शेयर कर देना, बार बार कहने का नहीं। पींपो जी महाराज चेला ने कैवणे लागा रे म्हाने गुरुजी मिलणे रो लाग्यो कोड, उम्मीदी गेरी म्हाने लाग रही। मैं गुरु रामानंद जी हूँ मिलणो चाहूँ। चेलो पाछो जार कैवणे लागो, महाराज, एक प्रताप नाम रो फकीर आदमी आयो है, वो थाऊं मिलणो चावे है। रामानंद जी कियो रे भाई भेज दो, कुण है? फकीर आदमी है जणा भेजो। आगे पींपो जी महाराज के फाट्योड़ा कपड़ा, कुटिया रे मांयने गया। जाते ही रामानंद जी कियो रे भाई प्रताप कठूं आयो? महाराज फकीर आदमी हूँ, हाची बात बताऊं जणा दिखण में तो फकीर हूँ, पण आपका दर्शन करण वास्ते मने झूठ बोलणो पड़्यो। महाराज राजा हूँ, राजा कड़वा राज खींची रो बेटो प्रताप सिंह म्हारो नाम है। महाराज मैं मुक्ति चाहूँ भगवान की कृपा हूँ, आप म्हारा गुरु बण जाओ तो इस संसार के मांयने मने मुक्ति मिल जावे, मैं भगवान का भजन करणी चाहूँ। रामानंद जी कियो रे प्रताप, इयां कोई चेला थोड़ी बणाईजे। चोखी तरह राजपाट करो, ई भक्ति रे मांयने कीं कोनी। ओ कोड लागे जिते ही लागे, पण ओ थोड़ा दिनों कोड फीको पड़ जाया करे। हे प्रताप, के तो तिल कोरा भला, के लेणो तेल कढ़ाई, अध बिचली कुल्लर भूंडी, बा दोनूं दिनों ही जाई। आज हूँ तने चेलो बणाऊं, काल ने तू दो दिन नाम लेर छोड़ दे। लोग कांई केवे रे भाई, रामानंद जी रा एड़ा एड़ा चेला। मैं चेलो नहीं बणाऊं राजा हाजा ने। पींपो जी हाथ जोड़ लिया, गुरु महाराज, आप मने कीकर ही कर, आप कहो तो मैं राजपाट छोड़ दूं, आप शब्द दे दो, मैं राजपाट छोड़ दूंगा, मैं राणियां छोड़ दूंगा, 12 राणियों म्हारी शादी करियोड़ी है, 12 की 12 राणियां छोड़ दूं। रामानंद जी के तो ही चेलो नहीं बणाऊं, राजपाट छोड़णो कांई है? जबरदस्ती राजपाट छोड़े, जबरदस्ती राणियां ने छोड़े, तो हे प्रताप, बड़ो अपराध लाग्या करे, थने ई बात रो हाल ध्यान कोनी रे। प्रताप जी कैवणे लागा, पींपो जी महाराज, हे गुरुदेव, म्हारो भजन करना है मने, कीकर ही कर थे मने चेलो बणाई दो। आ बात कीवी। रामानंद जी रे कियो रे भाई, इयां चेलो बणाऊं कोनी। इतो ही चेलो बणण को कोड है, तो वो बेड़ो पड़्यो बीं बेड़े के मांयने कूद जा। जीवतो निकल जाई तो चेलो बणाई देऊं। इतनी बात कीवी, पींपो जी महाराज खाता खाता कुएं कानी दौड़िया है। ए केवे रे रामानंद जी रे स्वामी। रे कुएं मांई जाई। कुआ में पढ़े तो चेलो मैं भणावे। रे देऊं तने सब देश माल, सुणे पीपा। ए चेलो रे भणे तो कुएं कूद जा रे पीपा, कूद जा रे। ए दिने दिने पीपा जी री भगती। पायो रे कोनी रे पारी। दिने दिने भगती भाई पीपो जी। बोलो पीपो जी महाराज की जय हो। देखो सजना, भंवरो दास जी पांचोड़ी धाम, आपका स्वागत है पेज माथे, भगवान की कृपा हूँ। अब देखो, रामानंद जी कियो रे पीपा, इयां चेला कुण बणावे? वो बेरो पड़्यो बी बेरे रे मायने पड़ जा, पर चेलो बणाए देऊं, जीवतो निकल जाए तो। पीपो जी आव देखियो ने कोई ताव देखियो। गुरु महाराज इतो शब्द कियो और पीपो जी दौड़िया बेरे रे मायने पड़ण वास्ते। लारूं रामानंद जी चेला ने इशारो करियो रे हाची हो, बेरे में नहीं पड़ जावे। पीपो जी जा ज्यों ही बेरे रे मायने कूदण लागा, चेला जा रहा, कई हाथ पकड़िया, कई पग पकड़िया, कियो महाराज ऊंधा काम मत करो, अपराध का भागी बण जावां। ऊंधा काम, ओ म्हारे गुरु को शब्द है। गुरु कह दियो के बेरे में पड़ जा तो मैं बेरे में पड़ जाऊं, चाहे मरणो मंजूर है। एक गुरु का शब्द है। ए गुरु महाराज मने कद कद के ही बेरे में पड़ण को, अरे मने छोड़ दो, मने बेरे में पड़ण दो, भगवान की कृपा है, मैं थारे हाथ जोड़ूं, बापुड़ा मने छोड़ दो, मने बेरे मायने पड़ण दो। चेला देख र बोलिया, महाराज, बेरे रे मायने नहीं पड़ण दो। पीपो जी हाथ जोड़िया रे, म्हारा गुरु महाराज मने कद कद बेरे में पड़ण को कही, मने बेरे में पड़ण दो। जिते रामानंद जी आयगा, वा रे वा थापी ठोकी यार मोळा रे मायने। वा रे वा पीपा, अब थारी परीक्षा पूरी हुई, अब मैं थने म्हारो चेलो बणाऊंला। तो भगवान की कृपा, रामानंद जी काशी रे मायने पीपो जी रा शिष्य बणे। रामानंद जी आपरा शिष्य बणावे पीपो जी ने, और पीपो जी गुरु रामानंद जी कनूं शब्द ले और भगवान की कृपा चोखी तरह भक्ति करण लागा काशी रे मायने। एक दिन पीपो जी महाराज कहने लागा रे, हे गुरु महाराज, मैं तो अब आपरी सेवा ही करूं। रामानंद जी कियो रे नहीं पीपा, तू एक राजा है। पीपो जी कियो महाराज, राजा तो हो जक दिन हो, अब तो मैं थारो चेलो बणगो, अब मैं तो भगवान का भजन करूं और राजपाट हगळो छोड़ दूं। रामानंद जी कियो रे चेला, ओ राजपाट होरो छोड़नो नहीं, थारे 12 राणियां है, बा 12 राणियां रो अपराध लागी जाए। चोखी तरह म्हारो वही आदेश है, चोखी तरह गागरोन गढ़ में जाओ, संतां री सेवा करो और भगवान को भजन करो, ओई म्हारो आज्ञा है। पीपो जी रो घणो ही मन काशी रे मायने भजन करने को हो, पण गुरु महाराज कह दियो जना अब गुरु महाराज की बात ही लोप सके कोनी, क्योंकि गुरु एड़ा कीजिए जैसे लोटा डोर, गळो बंधावे आपरो नीर पावे जिकोल। गुरु ऐसा मत कीजिए जैसे झाड़ी बोर, ऊपर लाली प्रेम की मायनू बड़ा कठोर। गुरु करणो जाण, पाणी पीणो छाण, जद बात मिलेली राणो राण, नहीं तो रह जावेली खेंचा ताण। सोच लीजिए। हू नाव अंधकार को, रू नाव प्रकाश को, यानी कि घट के अंदर काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार को हटाकर एक भगवान के प्रति लगन जोड़ना, वो होता है एक सच्चा गुरु। गुरु घणे हुवे, मिराज हिकावे वो ही गुरु है, ऊंधा काम हिकावे वो ही गुरु है, लेकिन सज्जना याद रखना, एक गुरु तार देता है, एक गुरु मार देता है। गुरु महाराज की आज्ञा ले पीपोजी महाराज पाछा गागरोन गढ़ रे मांयने आवे। पीपोजी महाराज रवाना हुया जणा कियो, गुरु महाराज आपरी याद घणी आई। रामानंद जी कियो, रे पीपा, चोखी तरे भगवान की कृपा हूं सेवा करो प्रजा री। याद आई तो जठे तांई म्हारो हुक्म हुई, साल 1.5 साल रे मांयने मैं थारे खुद किले रे मांयने मैं आऊंला। पीपोजी हाथ जोड़ पाछा गागरोन गढ़ रे मांयने गया है। पाछा गागरोन गढ़ जाय राजा बणगा। चोखी तरे आपरो राजपाट चलाने लागा, संतां री सेवा, आए गए प्रजा री सेवा, धर्म करण लाग गया। एक दिन पीपोजी रात ने सुता सुता आंख्यां रे मांयने आंसू पड़ण लाग गया। पीपोजी महाराज के आंख्यां रे मांयने आंसू तड़ तड़ पड़ण ढूक्या, क्योंकि पीपोजी महाराज ने आपरे गुरु की याद आयगी। साल भर तांई आपरे गागरोन गढ़ में रिया, मन में विचार करियो के म्हारा गुरु महाराज मने कियो के एक दिन पीपा थारे नगर रे मांयने आऊंला, पण म्हारा गुरुजी आवता मने लागे कोनी। अब जावां तो गुरु महाराज को मना करियोड़ो के पीपा आऊं जणा मैं खुद ही आ जाऊं, थने अठे आणो कोनी। पीपोजी रे आंख्यां में पाणी आयगो के म्हारा गुरु महाराज का दर्शन करणी चाहूं। तो देखो, आ बात रामानंद जी रे कानां रे मांयने पड़े। रामानंद जी तो एक पुख्ता पुरुष हा। कानां में आवाज लागी रे, म्हारो भगत राम पीपो गागरोन गढ़ रे मांयने म्हारो इंतजार कर रियो है। तो देखो रामानंद जी आप संतां री टोली ले और देखो काशी हूं गागरोन गढ़ रे मांयने आवे रे कांई बातां बणे। और पीपोजी महाराज ज्यों ही गागरोन गढ़ में आवे, संतां री टोली, पीपोजी ने गांव रा लोग आर केवे, हे महाराज, आपां रे घरे, यानी कि आपां रे ई नगरी रे मांयने काशी रा एक संत रामानंद जी महाराज आया है, संतां री टोली लेर। रामानंद जी रो नाम लियो और पीपोजी महाराज का रूं बैठा होगा। ओहो, म्हारा गुरु महाराज आया है, कलडा राजी हुया पीपोजी। पीपोजी कलडा राजी हुर गुरु महाराज के सामी गया है। देखो कांई बातां केवे। बहुत बहुत धन्यवाद सभी भक्तां ने। जय हो प्रभु जी। म्हारी भगत पीपाजी री बीण जी। म्हारे गुरु जी रो अमरापुर में वास, म्हारे गुरु जी आया आंगणे। सैया म्हारी दिन ये घड़ी ओ दिन भागी, म्हारे गुरु जी आया आंगणे। बोलो भगत पीपो जी महाराज की, भगत और भगवान की। सभी जणा ने राम राम। बहुत अच्छा अच्छा कमेंट आ रिया है। अब देखो पीपो जी महाराज ने ध्यान पड़्यो, म्हारा गुरु महाराज म्हारे नगर रे मांयने आया है। पीपो जी महाराज बड़ा कोड करया, दिन घड़ी दिन भाग, म्हारे गुरु जी आया है आज पावणा। पीपो जी रा बड़ा कोड करया। पीपो जी कोड कर गुरु महाराज ने आपरे मेल रे मांयने लाया है। चोखी तरे रेजा बिछाया है। गुरु महाराज गाय दुवाड़ूं गोरड़ी, म्हारा गुरुजी रे रांधूं गुदड़ी खीर। आज गुरुजी आया है, देखो गागरोन गढ़ रे मांयने पावणा। चोखी तरे पीपो जी महाराज आपरे गुरु रामानंद जी री सेवा करी है। रामानंद जी खुश हुया, वाह रे वाह पीपा भगत, कीकर चाले राजपाट? महाराज चोखो ही चाले राजपाट। म्हने महाराज आपरी आज्ञा मैं मानी जित्ती घणी मानी, लेकिन एक आपसे बात कहणी चाहूं महाराज। रामानंद जी कियो रे बोल भाई, बोल भाई पीपा भगत, तू म्हारो परम शिष्य चेलो बणगो आज। बोल तू कांई चावे म्हां कनूं? पीपो जी कहणे लाग्या, गुरु महाराज मैं आ ई चाहूं के ओ राजपाट छोड़ूं मैं। महाराज राज घणो ही करियो, करियो जितो ही चोखो, पण भगवान की कृपा हूं अब मैं ओ राज छोड़ एक भगवान का भजन करूं, मने ई राजपाट रो कोई शौक नहीं है। रामानंद जी कहणे लागा, रे चेला, एड़ो राजपाट मिलियोड़ो थने, ई राजपाट वास्ते तो कई लोग तरसे, ए तू राजपाट छोड़ रियो है। कियो महाराज, म्हारे जचगी, मैं अब राज नी करूं, मने शौक भगवान की भक्ति रे मांयने लाग्यो है। रामानंद जी कियो रे कोई बात नी पीपा, तू चावे के राजपाट छोड़ूं तो कोई बात नी। राम जी री लीला अटपटी, झटपट लखी न जाय। जे झटपट लख लेवे तो हगळी खटपट रे मिट जाय। हे पीपा, ओ राजपाट छोड़णी चावे है, कोई बात नहीं, म्हारो चेलो बण जा। चेलो बण तू राजपाट छोड़े, पण थारे लारे 12 राणियां है। आरो महाराज, ए जाणे राणियां जाणे, ओ महल जाणे, मैं तो एक भगवान का भजन करूं। तो पीपो जी महाराज आपरो राजपाट छोड़, विचार करो सज्जना, आज सरपंच बण जावां तो ई मन में घमंड आ जावे के हो यार, सरपंच वाली कुर्सी आपां गमाणी को चावां नी है, विचार कर लो। और पीपो जी महाराज गागरोनगढ़ का राजा भक्ति रे वास्ते आपरो राजपाट छोड़्यो है। कियो अबे तो गुरु महाराज मैं आपरे साथ चालूं संतां री टोली रे हाथे, आप जठे जाओ बठे ही हूं जाऊं। रामानंद जी कियो रे पीपा, आ भक्ति सूरां की, सूरा नर भक्ति ने साजे, कायर उठ उठ भागे। हे पीपा, ओ राम नाम को झीणो रंग अंग नहीं लागे। पीपो जी कियो महाराज लागता बे जका लाग्या, अब महाराज मैं तो भगवान का भजन ही करां। रामानंद जी ने ठा पड़गो के चेलो चोखी तरे आपारो भगवान के प्रति इरो भाव लाग गयो है। तो पीपो जी महाराज आपरा भतीजा, पीपो जी महाराज आपरा भतीजा कल्याण राव खींची ने गागरोनगढ़ को राजा बणावे और देखो राजपाट आपरो छोड़े। भाई आज रे दिन मैं अब फकीर बण गया। अरे वाह वाह रे मौज फकीरां रे, अरे वाह वाह रे मौज फकीरां रे, अरे कदई ओढ़े सोल दुसाला, कदई ओढ़े सोल दुसाला, कदई कामड़े लीरां की, वाह वाह रे मौज फकीरां की। अरे कदई खावे सीरा पूड़ी रे, अरे कदई खावे ठंडा बासी रे, अरे कदई मौज है खीरां री, वाह वाह रे मौज फकीरां री, वाह वाह रे मौज फकीरां की। विचार करो सज्जना, फकीरां फकर बणो तो साचा बणो और साचा दीजो उपदेश, फकीरां मत बिगाड़जो भरत मुनि को ओ भारत देश है। विचार कर लो। पीपो जी महाराज राजपाट छोड़ रवाना हुया तो हाथे बारू राणी तैयार होगी, महाराज थे कन जाओ, थे जाओ जणे म्हे लारे हाथे हालां। पीपो जी मन में विचार करियो, गिरे में गिरे हाची हुई आ, अब करां तो करां काई। आपरा गुरु रामानंद जी ने कियो, महाराज मैं आ म्हारी पत्नियां ने हाथ ले नहीं सकूं, ए राणियां बारे है, आपां रस्ते रस्ते चालां, ए लुगायां है, लुगायां लड़ती जेज कोनी करिया करे, लुगायां रो नियम हुया करे, घणी लुगायां भेळी हो जाए तो मिनटां रे महीने आगले रो घर तोड़ दिया करे, क्योंकि लुगायां आपसरी रे महीने थोड़ो मामलो गड़बड़ है। लेकिन कोई माता बहना दिल पर मत लेना, क्योंकि ये एक माता बहना थोड़ी एक सहन शक्ति कम है, कोई बात हर बात ने मत ज्यादा थोड़ो गुस्सो ज्यादा करिया करे। ये एक हकीकत घटना है। थोड़ो पतिदेव कीं कह दे ना, तो मिनटां रे महीने मूंडो हो जाए, तो रोटी कोनी बनावे के होटल में खाओ, मने कियो और क्यों कियो। ये माता बहना गुस्सा ज्यादा करती है, ये हकीकत है। आप कभी जो भाई शादीशुदा है उनको तो कहने की जरूरत ही नहीं है, उनको तो पता है। और मेरे जैसे अनमैरिड है उनको तो थोड़ा कम ही पता होगा, लेकिन भगवान की अनंत कोटि कृपा है। तो पीपो जी कियो महाराज, ए बारे है, बारू जणियां लड़ी ना, जणा भक्ति कणा करां महाराज, भजन करण कोनी दे। रामानंद जी कियो एक परीक्षा लेऊं आंरी, आंरा मांयने सच्ची राणी कुण है? रामानंद जी कियो भाई थे राणियां बारू की बारू पीपो जी साथ चालो तो हो, पण भजन करणा पड़ेला, साथ साथ जठे कोई कठिनाई रे मांयने हालोला, कठिनाई रे मांयने साथ देणो पड़ेला। राणियां कियो महाराज चोखीतरे हाथ हाल जियां म्हे तो। बारू राणी चोखीतरे गेणो पैर, चोखा कपड़ा पैर रवाना हुई आते। रामानंद जी मन में विचार करियो, ओ गेणो कैते पैरियो? तो महाराज हाथ हालां पछे नहीं। पीपो जी हाथे साथ चालणो है म्हांकी मंडली रे मांयने, तो वस्त्र भगवा लाओ। ओ गहणो पाड़ो, गहणो गांठो जो भी है, जको तो रखो, ई मेल रे मांयने कोई संतां री सेवा में काम आई। और पीपो जी साथ चालणो है, तो आपने भगवा धारण कर और ओ गहणो गांठो मेल रे मांयने रख कर पछे थे हाथ हालो। 12 महीनों 11 राणियां ही जकी तो मूंडो हुजाई लियो कि भाई आपां तो भगवो आज लिरीजे रे कोई काल। ई फिर मेल में चोखा चोखीतरे भगवान की कृपा भोजन करां बैठा रहा। एक राणी ही छोटी, सबूं छोटी राणी, जकी रो नाम हो पद्मावती। स्मृता पद्मावती वीरो नाम हो। बा मेल रे मांयने गी, आपरो गहणो गांठो उतार भगवी पैर आर खड़ी रेगी। हे गुरुदेव, म्हारा पतिदेव साथे चाले, मैं म्हारा पतिदेव रे साथे चालूं। रामानंद जी कियो, 11 तो काई ठा गी परी, पण एक और मामलो रेगो। अबे भाई पीपा भगत, अब काई करां ईरो? पीपो जी कियो, महाराज, 11 तो गी परी, पण ईरो ही कीं करो इलाज। रामानंद जी पाछी परीक्षा ली और हाथ जोड़ बीने कहने लागा, आप राणी हो, भगवा ले लिया, बढ़िया बात है, लेकिन भगवो ही काम चले कोनी। म्हांके हाथे चालणो है मंडली रे मांयने, तो वस्त्रहीन होर पछे मैं म्हारी मंडली रे मांयने थाने इजाजत दूं। राणी कियो, हैं? कियो हाँ। रामानंद जी कियो, कपड़ा पूरा उतार, नग्न होर पछे म्हारी मंडली रे मांयने चालणो पड़ी। इती बात राणी ने कीवी, राणी दादू कपड़ा उतारण लागी। रामानंद जी नीचो माथो कर लियो, हे बाई ढब जा, अब थारी परीक्षा रे मांयने तू पास होगी। रामानंद जी पिंपो जी ने कियो, रे पिंपा, आ थारी सच्ची राणी है। राम जी रे साथे सीता जी हाली वनवास रे मांयने, जियां नी आ राणी थारे साथे चालेली भक्ति रे मांयने। तो आज नांव तो ईरो कांई पद्मावती है, लेकिन आज रामानंद जी इने नांव देवे, ईरो नांव आज के बाद सीता नांव जाण्यो जावेला। तो सजना, पिंपो जी री घराली रो नांव है पद्मावती, स्मृति पद्मावती थो, लेकिन रामानंद जी ने उसका नाम सीता पड़ा दिया, क्योंकि रामानंद जी की कठिन घड़ी रे मांयने पिंपो जी रे साथ रे मांयने सीता रवाना हुई। और देखो, पिंपो जी महाराज और संतां री मंडली द्वारका जी जावे, कांई बातां बणे। बोलो भगत पिंपो जी महाराज की। पिंपो जी महाराज आपरी धर्मपत्नी सीता साथ रे मांयने रामानंद जी और संतां री टोली गागनोर गढ़ूं हीदी द्वारका जी गया है। संत रामानंद जी पिंपो जी ने कियो, रे पिंपा, म्हे तो अठूं छोड़ पाछा काशी जावां, पण थने ई द्वारका रे मांयने भक्ति करनी पड़ी। अर चोखी तरह थारी भक्ति हुई तो भगवान थने दर्शन दे देई पिंपा। तो बठूं रामानंद जी तो द्वारका छोड़ बठूं नहा धोई द्वारका जी रे मांयने रामानंद जी तो पाछा आगे जाता रिया। पिंपो जी महाराज और पत्नी सीता बठे ही रेगा है। अब पिंपो जी महाराज कणी अठे अन झांके, कणी अन झांके, कणी मूर्ति हामी झांके, मन में विचार करी, भगवान अब आपां ने कठे मिली? लोग केवे भगवान द्वारका जी रे मांयने रेवे है। पिंपो जी महाराज भगवान ने अरदास करी, भगवान आज मैं थारे शरणे आयो हूं, प्रभु आपरी कृपा हुई जणा राजपाट छोड़ दियो। और राजपाट छोड़ संतां री सेवा भगवान के भजन में लाग्यो हूं। प्रभु एक बार मने दर्शन दे दे, म्हारी मुक्ति हो जाए। भगवान एक बार मने दर्शन दे दो, भगवान एक बार दर्शन दे दो। भगवान ने घणी अरदास करण लागा, पण भगवान मिल्या नहीं। पीपो जी महाराज की आंख्यां में आंसू आया, प्रभु आपरे कारण मैं राणियां छोड़ दी, आपरे कारण राजपाट छोड़ दियो। प्रभु आज म्हारी भक्ति में कांई कमी है जको आप मने दर्शन नहीं दे रिया हो। पीपो जी महाराज द्वारका जी रे मांयने पुजारी पूजा करता, बाने जार केवणे लागा। पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ। पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ रे। अरे दर्शन खातर आयो जी। ए पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ है। ए पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ रे। दर्शन खातर आयो जी। वा री वा री वा री रे पीपोजी राव ने। दरजी रो काम बे करियो जी। धीने धीने रे पीपोजी राव ने राम। धीने धीने रे पीपोजी भगती रे, भगती रो पार नहीं पायो जी। धीने धीने रे पीपोजी रे राम। बोलो राम जी महाराज की जय। नाम परमात्मा रो लियो, फेसबुक लाइव माथे देखे जका जुगो जुगे जियो। आज भगवान आपां ने पीपो जी री कथा सुणने रो समय दियो। आज ही आपां चेतो नहीं करियो तो भगवान के घर वो रीतो ही रियो। भगवान कहने लागा, पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ। पीपो जी महाराज कहने लागा, हे पुजारी, पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ, मैं दर्शन खातर आयो हूँ। पुजारी कियो, ए ऊभा नी, दिखे कोनी? मूर्तियां में हाथ कर पुजारी जी कहने लागा, कियो, ए तो पत्थर का है। पुजारी कियो, बस यही है बस, और किसा भगवान? वो 56 करोड़ यदुवंशियों का राजा भगवान श्री कृष्ण, उनका मैं दर्शन करनी चाहूं। पीपो जी आ बात की, पुजारी कियो, महाराज माथो खराब होयोड़ो लागे है, ये मूर्ति का दर्शन कर लो और आपने जाता रहो। पीपो जी घणो हठ करण लागा, पंडित जी थे जाणबूझ मने बताओ कोनी। घणो तळण लागा, जरा पंडित जी रीसिया बळता कियो, मने ध्यान है कठे है, इतनी रीस नहीं खाणी, बताऊं कठे है। पुजारी हेलो पाड़ियो, अठे आओ पीपो जी। द्वारका, सोनी द्वारका इस समंदर के मायने है, भगवान इस समंदर के मायने रेवे। पुजारी मन में विचार करियो, महाराज को पापो काट दे इस समंदर के मायने, जको आई दूं तो कोन तळे ओरूं, नहीं तो एनका ओरूं आई तो आंका जवाब देता देता ही दिन तो बच जाई। एनका भगतां ने समंदर के मायने टेको जको टेम आरू पापो कट जावे। पुजारी कियो, महाराज, भगवान का दर्शन करनी चाहो श्री कृष्ण है, तो इस समंदर के मायने है, समंदर में। पीपो जी कियो, अठे काई करे? यो बार तावड़ा और कलड़ा पड़े, जो गर्मी है, जको ठंड है मायने, समंदर के मायने, जको इस समंदर के मायने है। गर्मी घणी पड़े बाप जी रो जीवड़लो घबरावे। अरे ठंडी ठंडी लहरां आवे जी। गर्मी घणी पड़े बाप जी रो जीवड़लो घबरावे, मायने ठंडी ठंडी लहरां आवे, चोखी तरह होता है, भगवान मायने ही है। पीपो जी भोला भगत भगवान का, पंडित जी पर विश्वास कर लियो। तो देखो काई बातां बणे। ए फौजी फौजी समंदरिया में कूद पड़े। इतनी बात सुनी, इतनी बात सुनी पी फौजी समंदरिया में कूद पड़े। संग में ऊभी सीता जी भाई वा भी समंदर कूद पड़े। समंदरिया में बैठो सांवरो, समंदरिया में बैठो सांवरो, दर्शन दीना आय रे। पी फौजी ने दर्शन दीना समंदरिया में आय ने। हाथ जोड़ ने अर्ज करूं बाबा, हाथ जोड़ ने अर्ज करूं मैं आयो थारे द्वार पे। दर्शन बाबा थारा करणा आयो थारे द्वार में। दर्शन बाबा थारे करणा आयो थारे द्वार में। पी फौजी ने दर्शन दीना सांवरो ने आय ने। संग में बैठी रुक्मणी जी, संग में बैठी रुक्मणी जी, दर्शन दीना आय रे। दुनिया सारी केवण लागी पींपोजी की जाय रे। बोलो भगत पींपोजी महाराज की। पंडित जी देख र बोल्या, महाराज, द्वारका नगरी रे मांयने तो ठंडी द्वारका, सोवनी द्वारका तो इस समंदर के मांयने है। पींपोजी समंदर को नाम लियो, पींपोजी हाथों हाथ समंदर में कूद्या। कने ही पत्नी ऊभी, मन में विचार करियो, पति देव हालगा जणा आप ही समंदर में कूद जाओ। पींपोजी रे साथ में पींपोजी री धर्म पत्नी सीता ही कूद गई। भगवान आगे खड़ा मिलिया, क्योंकि भगवान भगत रे वास्ते आधी रात का ही हाजिर हो जावे है। अब देखो, इतनी बात सुनी पींपोजी समंदरिया में कूद पड़े। समंदरिया में बैठो सांवरो, दर्शन दीना आय रे। पींपोजी ने भगवान दर्शन दिया। भगवान बारे होध्या, थे तो मांय बैठा हो। भगवान मन में विचार करियो, मांय कांई, थने पंडित जी भेज्यो तो घणी हाची ठोड़ हो, पण भगवान की कृपा हूं भगत म्हारा अच्छा हो। जणा अब करां कांई, आणो पड़े म्हाने तो। अरे बोल भाई भगत पीपा, आपरा दर्शन करणा चावे और मने कीं नहीं चाहिए भगवान, राजपाट चाहिए नहीं, किसी प्रकार की धन माया चाहिए नहीं, धन माया राजपाट छोड़ तो आ भक्ति लेवी। हाँ, मैं भगवान अब आपरी सेवा रे मांयने हाजिर रहूं हमेशा हमेशा के लिए। भगवान कहने लागा, द्वारकानाथ भगवान श्री कृष्ण कहने लागा, रे पींपो जी, कोई बात नहीं, भक्ति करनी चाहो आप, ज्यादा दिन नहीं, 7 दिन तक आप म्हारे कने रह सको, चोखी तरे सेवा करो, चोखी तरे हथायां करो। 7 दिनां रे बाद में पाछो थने द्वारका रे मांयने जावणो पड़ी, नहीं तो लोग विश्वास कोनी करे के रे भोला भगत भगवान का समंदर के मांयने कूद्या, कूद परा'र खत्म होगा। जणा लोग म्हारे पर विश्वास कोनी करे। आज थे जीवता जाओ 7 दिन हूं और भगवान की कृपा हूं हगळा ने कहो, जणा लोगां ने विश्वास हो जाए कि भगवान सिंवरे जकां रो तो सांचो है साईं। तो 7 दिन तक पींपो जी महाराज समंदर के मांयने भगवान द्वारकानाथ के कने रिया, सेवा करी, रुक्मणी साथ में। 7 दिनों पाछा भगवान कियो, अब पींपो जी आपरो टाइम आयगो, आप पाछा जाओ। तो भगवान पींपो जी ने मुंदरी दीवी और रुक्मणी सीता ने एक साड़ी देवी और भगवान की कृपा हूं चोखी तरे विदा करिया। पाछा द्वारका रे मांयने आया तो पंडित जी तैयार ऊभा, मन में विचार करियो रे मामलो। पंडित जी रे हामी हाथ जोड़िया जार पींपो जी महाराज पंडित जी निहाल कर दिया। अठे हूं ई ठंडा खावे हो भीड़ के मांयने, भगवान तो मांयने ही है। पंडित जी थे ही जाओ, थाने धक्को दे दूं। पंडित जी कियो नहीं, नहीं, म्हे भगवान का दर्शन को करां। पंडित जी ठा पड़ गई, पंडित जी जाणियो आपां जायूं तो मुश्किल ही पाछो बचां। पींपो जी कियो रे जाओ, मैं दर्शन कर आयो, पंडित जी थे ही जाओ दर्शन कर आओ। कियो नहीं। पंडित जी ने विश्वास होग्यो के ओहो, 7 दिनों आ समंदर मूं बारे निकलिया जीवता। लीला बताओ मांयने कांई होई? कियो लीला पछे कांई थे बताई जके हिसाब, भगवान तो मांयने ही बैठा समंदर में। चोखी तरह दर्शन दिया, भगवान की सेवा करी 7 दिन। पंडित जी 7 दिन सेवा करी हूं। भगवान घणी होरा राख्या और आ मूंदड़ी दीवी मने। रुक्मिणी जी देखो साड़ी कराई म्हारी पत्नी सीता रे। द्वारका रा हगळा ही लोग बातां करी, वाह रे वाह पीपा जी। अरे पीपो जी जल में कूद गया वो कैसी दृढ़ लगाई। अरे नर्तन पासा जीत गया मृत्यु रे बाजी लगाई रे। ए बकना बंधु चेत जा दिन दिन तेरी कविताई रे। बिन चेत्या भूंडी होवसी कछु जाणा सुकृत करके, लगनी का मारग होरी रे लग चोट काळजा करके है। पीपो जी चोखी तरह द्वारकापुरी रे मांयने आया और पीपा जी महाराज भगवान की भक्ति दर्शन कर भगवान का हगळा ही पीपो जी महाराज ने निमण करण लागा, भगवान आपकी भक्ति तो बड़ी साची है, भगवान का दर्शन कर लिया। पीपो जी कियो भाई थे ही कूद जाओ, पण लोगां ने विश्वास नहीं हो, ठा हो के आपां कूद्यां पैकड़ हिदे ही बोली।